नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने जमाने री बहुत ही बढ़िया ज्ञानवर्धक बात सुणावां। आ म्हारे ही सुणियोड़ी बात है, लेकिन आ बात बहुत ही बढ़िया है, बहुत ही अच्छी बात है। आप इण बात ने आपरे पूरे परिवार रे हाथे बैठन भी सुण सको। और अपने चैनल माते जितनी भी बातों हैं, वे बड़ी अच्छी धार्मिक बातों ही हैं और मनोरंजक कहानियों हैं, ज्ञानवर्धक बातों हैं और परिवार रे हाथे बैठ और निसंकोच आप सुण सको। एड़ा कोई शब्द नहीं है जो आपने परिवार रे हाथे बैठन सुणतो ने लाज आवे, होंको आवे। सब बहुत ही अच्छी तरह हूँ केवड़ी कहानियों है और उण कहानियों में आ एक कहानी सबऊं बेहतर है। यानी गांव रे मों दो भाई वे, बड़ो भाई परदेस कमावणे वास्ते जातो रे और घरे देवर भोजाई। बड़ो भाई वाने नसीहत देन जावे कि भाई आपस रे मों प्रेम रेजो, लड़जो मती, और कणी री आ जावे तो ठाडो पाणी परो पीजो। भाई तो धंधे जातो रे, मगर देवर भोजाई रे बीच रे मों कोई बात ने लेन मन मुटाव हो जावे, छोटी सी बात ने ले अनबन हो जावे, और वो देवर भोजाई ने आपरे घरों बाहर निकाल दे। पर जो गलत करो तो उणरो खामियाजो तो सूद सहित भुगतणो ही पड़ेला। देवर रे शरीर में कोढ़ हो जावे और वाई कोढ़ उणी भोजाई एक देवी रूपी, एक पतिव्रता नारी, वा दया कर एन आपरी देवर री पासी कोढ़ झाड़े। आ बड़ी अच्छी प्रेरणादायक कहानी है। आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लेजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो, क्योंकि जद भी नई कहानी, नई बात अपलोड करो तो सबऊं पहला आपने आपरे मोबाइल स्क्रीन रे माते नोटिफिकेशन मिल जावे, ताकि उण वीडियो ने आप सबऊं पहला देख सको। एक गांव रे मों एक किसान रो घर हो और उण किसान रे दो बेटा हा और खेती बाड़ी रो काम हो गांव रे मों। पर पहला री टेम रे मों काल दुकाल थोड़ा ज्यादा ही पड़ता। कोई काल पड़िया, एन वो कहे सात काल, 27 जमाना, 63 कुरिया कासा। अरे तीन काल ऐसा पड़ता, माँ बेटो मिलता नहीं पासा। होईके री बात करी है। 100 वर्ष रे मों इण इण प्रकार रा काल पड़ता। तो लगातार हथकाली पड़ी, गांव रे मों मरी पड़ी, और उण मरी रे मों वो किसान आप जाणो जातो रे, और किसान रे जोड़ायत वे वा भी जाती रे। उण किसान रे दो बेटा हा, बड़ो बेटो हो जिणरो नाम सजन हो, और जैड़ो नाम हो जैड़ा ही उणे मों गुण हा। और उण सजन रे छोटो भाई हो जिणरो नाम वीरम हो, और छोटो हो तो उणरो दिमाग भी छोटो ही हो। वे दोनों भाई काका बाबा रे सारे हूँ ज्यों त्यों कर एन आपरे थोड़ो दिमाग ने मजबूत राख्यो। दो आखर कणी कया तो सुणने री क्षमता राखी और वे ज्यों त्यों कर काका बाबा रे सहायता हूँ वे बड़ा हो जावे। सजन तो आपरे छोटकी भाई वीरम हूँ 7-8 साल बड़ो, तो उण सजन रो हगपण नैने थके रो कियोड़ो और वो बड़ो वे जण उणरो ब्याव कर दियो। अब वीरम रे घर रे मों भोजाई आई। पहला तो दो सदस्य, दो ही भाई हा, सजन और वीरम, लेकिन सजन ने परणायो जणो सजन रे पत्नी लक्ष्मी वा भी है जको तीसरे सदस्य रे रूप में वारे घरे पांव रख्यो। पर घर रे मों कमाई कम ही, दो हूँ तीन वे जावे जणो तो खर्चो बढ़ जावे। कमाई वाई ही जो दो जणा रो पेट भरणो बहुत बड़ो मुश्किल काम हो, पर तीन वेग्या करे कऊं। अब उण सजन एक दिन बैठे बैठे मन रे मों विचार देख्यो कि बारे धंधे वास्ते जाणो पड़ी। अब म्हारे भाई अण वीरम ने बारे धंधे वास्ते मेलूं तो लोग मने तोना देई के सजन जिंदगी में कदी बारे धंधे को गयो नी और इणो ब्याव कीनो, इणने परणायो, एन छोटे भाई वीरम ने बारे मेल दियो। कऊं धणी लुगाई रे घरे रहणो और नैनकी भाई ने, वो काम करने लायक ही नहीं है, छोटो है, नाबालिग है, और उणने बारे मेल दियो। लोग तोना देई और उण लोगों रे तोना रा कुण जवाब देई? क्यों लोगों रे निंदा रा पात्र बणो? इणे वास्ते सजन मन में विचार देख्यो, मन में होच्यो कि अभी खुद बो खुद एक बार बारे धंधे माथे जाता। देखो, घर रे मों हाथ पग, आप जाणो हाथ के नी होरो हालतो वे, और घर रे मों सब घर री इकोनॉमी ठीक ठाक हालती वे, तो किणने शौक आवे घर बार छोड़न परदेस जावणे? पर रुपयो कने नी वे तो काका बाबा ही हावळ वतलावे कोनी। हेलो ही को करे। पैसे बिन माता कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है, पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, और पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, और लोक लाज यूं ही हंसाई है। के कवि गंग दुनिया के है ये रंग, इस जगत में पैसे की बड़ाई है। पइया नी वे तो काका बाबा ही कहे, थूं कुण है, किणो भतीज लागे, मैं थने ओळखूं ही कोनी। कऊं है कि कोई जौन परणीजण वास्ते गई, वींद राजा सवरी ऊं उतरिया नी, तो उठे ब्राह्मण देवता रा, नाईजी रा, कई प्रकार रा लाग वे। और जौनियों कह्यो, म्हे थोने हैंग भेळा ही पइया देवां, सवरी उतरो जणो। अड़ने सवरी उतरण ढूका, नाईजी ने आडा परा, लो म्होरो लाग लाओ, पछे थे तो जौन रे डेरे जाता रहो, मने दो कोनी, थे जौनिया हमें दो, मने हाथों हाथ देणो पड़े। अब महाराज हेलो कियो भाई, वींद रे कोई भाई वे तो अठे आओ, काम है। के एक भाई है जको हणगार कियोड़ो न कोई शेरवानी हेरवानी पेरोड़ी दौड़न आयो, बोलो कऊं काम है, मैं वींद राजा रो भाई हूँ। भाई हो? के हाँ भाई हूँ। तो 1500 रुपया लाग रा देणा है। के मुंडो उतरियो के मूं काको वडो, मूं हगो भाई। अरे भाई, हगो भाई वो काको वडो, वो थूं है तो भाई, आयो तो भेळो है। के बात तो बात सही है, पण म्हारे कन चार्ज ओसो ही है, मने तो 50 रुपया देन जौन मेलायो। देखो, मिनख इनकार कर दे। रुपया कने होता वे तो माडे भाईपो जतावे। भाई तो बात है लोग, क्योंकि गरीब ऊं प्रेम राखणो ही बड़ो दोरो काम है। वो एक साखी में कहे, कठिन प्रीत की रीत, कठिन तन मन वस करणो, कठिन योग युग ध्यान, कठिन भवसागर तिरणो, कठिन धर्म प्रतिपाल, कठिन संकट में समता, अरे कठिन पर उपकार, कठिन मन मारण ममता। वसन निभावणो है कठिन, कठिन निर्धन से प्रेम राखणो। अरे बेताल कहे विक्रम सुणो, सबऊं कठिन है ज्ञान युद्ध जीतणो। ए बातों इतनी तो कठिन बताई है, लेकिन सबऊं कठिन है जकी ज्ञान युद्ध जीतणो हैंगों कठिन है। निर्धन ऊं प्रेम राखणो, ओ ई थोड़ो दोरो काम है। कोई नेताजी आवता वे तो दौड़ परान फोटो खंचाई के लो, नेताजी थोड़क्या म्हारे हामे जो देखोणी, थोड़क्या माडे हंसो देखोणी, मुस्कुराओ थोड़ा, म्हारे हाथे फोटो खींचो। लेकिन निर्धन आदमी ने कोनी को कहे, तू म्हारे जोड़े ऊभो रे, मैं थारो फोटो खींचूं। क्यों? मोन है जको हैंग प्यारो है। भगवान ओ पेट दियो है, अण पेट रे कारणे सब कुछ करणो पड़े। भगवान बाकी सब हैंग नीको दियो, बढ़िया दियो, लेकिन पेट दियो जको ओ पत खोवण ने दियो। सूंघण को हरि नाक दियो और नैण दिया जग जोवण को। यानी वास सूंघण हारू, सुगंध लेवण हारू नाक दियो और नैण दिया इण संसार ने देखण वास्ते। हलण चलण को पांव दिया और हाथ दिया दान करने को, और बोलण को हरि जीभ दी और कान दिया ज्ञान सुनने को। बाकी तो सब नीको दियो, पर ओ पेट दियो पत खोवण को। हैंग प्यारा दिया भगवान, पर ओ पेट दे दियो और पेट दियो है जको बड़ो पापी है। बूढ़िया कहन पेट बड़ो पापी है, पेट पोलो है। भाई, कोई 2 रुपये री मजूरी करे तो कोई राखे जणो कह रे, बेटे रा बाप इणी मजूरी क्यों राखी, दे परी कन। पेट, इनो ही पेट पोलो है। पेट के कारण पांव पचारत, पेट के कारण खोवत लाजा, पेट के कारण नाचत गावत, पेट के कारण बजावत बाजा, पेट के कारण शीश नमावत और सूम को बोलत गरीब नवाजा। यानी पेट रे कारण ए सब पड़पंच करना पड़े, बाकी भूख नी लागती वे तो कीं को करनो पड़े। सजन मन में विचार देख्यो, बारे धंधो करने जानो पड़ी। आपरी पत्नी लक्ष्मी ने समझाई, नसीहत दीनी कि भाई, ओ मारो छोटो भाई है, थारे देवर है और थारे तो बेटे रे बराबर है, और इनो थू ख्याल राखजे। और आपरे भाई वीरम ने कह्यो, भाई, थारी भोजाई है, थारे मां रे बरोबर है, इने वास्ते थू थारे भोजाई रो ख्याल राखजे, आपस में प्रेम रहजो। और थारो अगर कोई कहणो कदी नी माने तो आपस में न्यारा वे जाजो। बस इतनी बात कर दी। पर नी कह्यो कि राड़ हूं वाड़ भली, अगर नी वणती वे तो न्यारा रहजो, लेकिन मिनकों ने मत हुणाजो, रोज लड़जो मती। लड़ाई में, झगड़े में कोई सार है ही कोनी। अब वो सजन आपरी पत्नी और छोटे भाई ने अच्छी नसीहत दे, भलामण दे, एन आपरे धंधे वास्ते रवाना हो जावे। आजकल तो धंधा नेड़ा ही मिल जावे, साधन कने वे, सोम रा जावे, सुबह पासा आ जावे। पर पहला यूं धंधा कठे मिलता, जाणो पड़तो, देश छोड़ बारे जाणो पड़तो। बहुत दूर सिंधों में कठी मजूरी करने वास्ते जावे और घरों कहन जावे कि मैं 5 साल हूं पहला तो पासो आऊं कोनी, क्योंकि घड़ी घड़ी मुसाफरी वे कोनी। और 5 साल धंधो करूं तो भले कोई गांव रे में काम काज करूं, कोई धंधियो खोलूं, हगरी खेतीबाड़ी करूं, एन पछे घड़ी घड़ी बारे जावणो अपने पड़े कोनी। बड़ो दूर वो तो आपरे भाई सजन तो धंधे वास्ते गयो परो। ए दोनों देवर भोजाई घरे रे, बड़ा प्रेम हूं रे, पर हैंग दिन हरीका नहीं है। कदी कदी मिनख री मती फुर जावे, कदी कदी मिनख रो दन मोनी मोड़ो आवे, टेम फोरी आवे। आपस रे में कोई बात ने लेन बोलिया, देवर भोजाई लड़ गया। और देवर भोजाई ने कहे, भाई मने भलामण देन गया, मैं भलाऊं जको थोने काम करनो पड़ी। भोजाई कहे, मैं ना करूं दियो, थे को जको काम करूं घणो ही, थोरा कपड़ा धोन दूं, थोने मैं रोटी टेम माथे करन दे दूं, थे खेत रे मो काम करो, थोरे काम रे मो मैं हाथ बटाऊं, घर रो पूरो काम काज हूं लेन ऊबो हूं, 4 बजे हूं बैठी हूं और पूरी गवाड़ी बुआरूं, पीसन आटो जको तैयार करूं, पछे रोटियों बनाऊं, थोने जिमाऊं, मैं काम तो हैंग करूं ही हूं। पर देखो, कोई हूं इतनी घृणा भी नी करनी, आगले रे मो एकाधी अच्छाई वे तो बा आपने दिखे कोनी। और इतो प्रेम भी किणो ही नी करनो जो आगले रे मो बुराई वे न वा दिखे ही नी। अरे बुरे ने बुरो कहनो और हासे ने हासो करनो, ओ भी है जको मिनख रो धर्म बने। वो वीरम बाजार रे मो गयो, किले भरा तिल लिया, किले भरी बाजरी ली, किले भरी जवार लीनी और तीन चार एक धान यों करन ले लिया। ले परान मिक्स किया, मिक्स परा कर एन आपरे भोजाई ने कह रे, ए जको थे न्यारा न्यारा कर दो। भोजाई कह रे, थे बाजार हूं लेन आया तो ए भेळो करन क्यों लेन आया? भेळो मैं ही कियो है। क्यों? कि थे अलग करो, थे बैठा बैठा काम करो, धंधो करो। भाई देखो, फालतू रो धंधो कोई बढ़ावे तो मिनख ने री तो आ जावे। के देवर जी, थे मारे मुंह कियो बोरो है जको बदलो लो, थे जोण ने हैंग धोन भेळा कर दिया ना, हमें मने को थे न्यारा करो, तो इयों थे करो क्यों? के थे न्यारा करो कि नी करो? हमें जिद घणी करी ने भोजाई कह दियो कि भाई अणु तो काम में हूं वे कोनी। तो के वो घर छोड़न जाओ पर, थों नी वे तो, वो घर मारो आपरो है। अब भोजाई ने रोज तोना दिया और यों करन उण देवर भोजाई ने घरूं बाहर निकाल दी। वा लक्ष्मी, जेड़ो उणो नोम हो नी, जेड़ा ही उणे मो गुण भी हा। वा बड़ी अच्छी औरत थी, लेकिन देवर उण बात ने, उणरे स्वभाव ने जाण्यो कोनी और उणने घरूं बाहर निकाल दी। वा लक्ष्मी घरूं बाहर निकली और बेवती, बेवती, बेवती मन रे मों विचार देख्यो, पीर तो जाऊं परी, पर पतिदेव कहन गया के थे देवर भोजाई हाथे रहजो। आज मैं पीर जाऊं तो वांरे आज्ञा री अवहेलना वे। और जड़ तक पतिदेव घरे नी आवे, जड़ तक मैं पीर भी नी जाऊं, और जड़ तक मने लेवण ने नी आवे, जड़ तक मैं म्हारे घरे भी नी जाऊं। उण एड़ो मन में विचार कर आपरे गांव बाहर निकली। बेवतो, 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 आपने कोई पतो नी है कि मैं हिदूर जाऊं हूं, कऊं कोम जाऊं हूं, आगे मने केड़ो घर मिली और मैं कठे रहूं, किता फोड़ा पड़ी, कोई विचार नी कियो। बस देवर ने इतनी नसीहत दीनी पतिदेव, लेकिन उणी मने घरूं बाहर निकाल दी। कोई बात नी, आपणे है जको कोई शिकायत नी, एन आपे आपणे मार्ग जाता है। वा आगे जावे तो आगे एक बड़ो कोई गांव आयो। उण गांव बाहरले पाए एक बणजारे री बळद, बणजारे रो ढालो लगाओ। पहला री टेम रे में बणजारा लोग व्यापार करता और वे बळदों रे माथे व्यापार करता। कोई लूण है, मिश्री है, गुड़ है, किराणे रो कोई भी सामान है, जो भी आपणे घरे व्यवहारिक रूप में सामान सहीजे, वो हैंग बणजारा बळदों रे माथे वेचता, व्यापार करता। आज भी बणजारा लोग व्यापार करे। और आज भी देखो, बाजार रे मों जकी चीज 1000 रुपये किलो मिलती हुई, बणजारा उणी चीज ने 600-700 रुपये किलो गांव रे मों ढोणी आन बेच जाता रहे। एड़ो बड़ो व्यापार है और लोगों ने उणने व्यापार ऊं बड़ो फायदो वे। और बणजारे रो वो बाळद देखी, आ स्त्री उठे गई खड़ी और बणजारे पूछ्यो, हे बाई, थारो नाम कऊं है? के म्हारो नाम लक्ष्मी है। अठे तो मैं आपने कऊं बताऊं, बस आभे नौकी है और धरती जाली है, धणी कुणी है कोनी। भगवान रे भरोसे आई हूं और आगे कठे जाणो इण बात रो मने कोई पतो है कोनी। बणजारे कहे, थूं इतनी कांपोड़ी क्यों है? थारो स्वर इतो यूं धड़कन क्यों है स्वर रे मों? बोले जणो थारो जबान कांपे क्यों है? थे कोई गुनो कियो? के मैं गुनो कईं नी कियो। उण लक्ष्मी आपरी जो बीतोड़ी बात है, वा पूरी पूरी बात आपरे उण बणजारे ने भाई हमज हुणा दी। बणजारे कह्यो, थूं म्हारे धर्म री बेटी जैड़ी है, अगर थारे मों एड़ी बिना बीती है, तो थूं निसंकोच म्हारे हाथे रह सके। और बणजारे रे घरूं बणजारी है, वा भी बणजारे रे हाथे रहती। बणजारे कह्यो, म्हारे ओ 12 एक महीना रो छोटो बच्चो है, और म्हारे दोनों मूं एक जणे ने इण बाळद रे रुखाळो रहणो पड़े, क्योंकि नैनो बच्चो है, गांव में ले जाईजे कोनी, फिरीजे कोनी, और एक जणो मैं गांव रे मों व्यापार करने वास्ते जाऊं। थूं अगर इण बच्चे री ध्यान परी राखे, तो मैं दोनों व्यापार गांव रे मों जान करों, थारी वे जको 2 रुपया सहीजे तो बे थूं मांग ले। उण कह्यो, भाई, म्हारे तो कईं कुछ सहीजे। आप मने बेटी करन अपणाई है नी, ओ मने दुनिया रो धन मिल गयो। एक पिता रूपी इंसान मिल जावे, एणूं वत्तो तो मने कऊं सहीजे। बस मने सो थोड़ो टुकड़ो सहीजे और म्हारो पेट भरी जाई नी, तो घणो, म्हारे बीजो कईं को सहीजे। बणजारे कह्यो, इणमें कदी खामी नी आवे। थूं थारे अठे म्हारे इण बच्चे ने, यानी थारे भाई वे ओ छोटो, इण भाई ने रमा और मैं जाऊं गांव रे मों व्यापार करने वास्ते। उण लक्ष्मी रे माथे उण बणजारे बणजारी दोनों पूर्ण विश्वास कर लियो और आपरे छोटो बच्चो हो, बाळ हो 12 महीना रो, उणने और उण लक्ष्मी ने सौंप दियो और वे गांव रे मों व्यापार करने वास्ते जावे। एक दो दिन उठे व्यापार कियो और उणने बाद रे मों वे कोई आगे दूजे गांव रे मों जाता रहे। अब वे दूजे गांव रे मों जावे, यूं करते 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 12 महीना, 2 साल बीता और वो लड़को 3 साल रो वे गयो। और वणजारे उण लक्ष्मी ने कह्यो, हे बाई, अब 4-6 महीना भले फूंकारो खाओ, एन गांव हाल जाओ। बणजारो आपरे गांव में गयो, लक्ष्मी ने हाथे लेन गयो। और बणजारो रे उठे गांव रे मों और भी कई प्रकार रा लोग रहता। एन पाड़े बणजारो री बस्ती। और पड़ोस रे मों एक भले बणजारो रहतो। वो बणजारो उण बणजारे हूं बड़ो दुखी हो कि वो पासो क्यों आयो। और अठे आवणे री कठे जरूरत ही, इने मैं सुखी देखणो ही नी चाहूं, क्योंकि लोग आपरे दुख हूं दुखी नी है, उणूं ज्यादा तो पाड़ोसी रे हुख हूं दुखी है। अब उण बणजारे लक्ष्मी ने कह्यो, हे लक्ष्मी, थूं यूं कर, घर रो नंग राख, बळदों री नंग राखजे, म्हे राजा रे दरबार रे मों जान आवां, क्योंकि आज हूं 3 साल पहला राजा रे दरबार रे मों गया और राजा रे अठे म्हे नौकरी करां नी, तो 2 रुपया टैक्स बणे जको म्हे राजा ने दिया करां, और म्हे राजा रे दरबार में जान आवां और थूं है जको अठे ध्यान राखजे। ए बणजारो अन बणजारी दोई राजा रे दरबार में गया और लारों जो पड़ोस में एक भळे कोई बणजारो रहतो, उण लक्ष्मी ने कह्यो, लक्ष्मी, ओ बळद जावे जको थोरो ही है, ओ लांग पासो बांध दो। उण लक्ष्मी विचार देखियो, रे बळद तो मोरो नी है, यानी भाई जिण बणजारे रे हाथे रूं उण बणजारे रो तो है कोनी, पर ओ कहे कि इणरो है जणो हो सके भळे घरे कोई बळद होई न आपे नी जाणो, तो लियाओ। वा लक्ष्मी उण बळद रे लारे गई, बळद ने पासी लेन आई जेड़े उण पाड़ोसी जको बणजारो उण काम कर लियो। उण कऊं कीनो, कोई हलाहल जहर हो, जहर है जको उण बणजारे नैनो वो बाळ हो, 3 साल रो, वो पालणे रे मों सूतो और है जको उणी बूंदों होठ रे माथे नोख दी। और वो जहर उण शरीर रे मों सड़ गयो, शरीर एकदम लीलो वे गयो। वा लड़की पासी आई, वो बणजारो तो आपरे घरे गयो, आपरो बळद ने बांध दियो उण लड़की। और वा लड़की है जको बच्चो रोवे तो पालणे री हिंडो दे, और नी रोवे तो पालणे री हिंडो के वास्ते देणो पड़े। वा आपरे बोली बोली बैठी, अड़ने है जको वो बणजारो बणजारी अंडे रा पोरा पासा आया। पासा आया, बणजारी आपरे कोई काम कियो, देखियो रे आज बच्चो जागो कोनी, कऊं होयो। वा जान लक्ष्मी ने कह्यो, लक्ष्मी, पालणे मों थारे भाई ने लान दे मने, जको जागो क्यों कोनी। आ लक्ष्मी पालणो जान जोवे तो उण 3 वर रो बाळ हो जके रो शरीर पूरो लीलो होयोड़ो, क्योंकि शरीर में जहर फैल गयो नाड़ियों में। अब वा रोवण ढूकी और बणजारी दौड़ गई, कऊं होयो, कऊं होयो, लियो तो वो लड़के रे तो ना नीसी नोख दी, उणे तो जहर सड़ गयो, जहर रो पूरो नशो आयो रो। और अड़ने बणजारो ही रोवे न बणजारी ही रोवे, हाथे हाथे बा लक्ष्मी रोवे। और लक्ष्मी कह रे भाई, कऊं होयो, कऊं होयो? बणजारी रे रे न लक्ष्मी रे होमे जो, बणजारे कह्यो ने होमे मत जो तू। थारे मन रे मों एड़ा कोई सवाल पैदा होता वेला कि कदाचित आपों री अनुपस्थिति रे मों लक्ष्मी एड़ो काम कर दियो वेला। कदई नी। लक्ष्मी रे माथे मने कोई वहम है कोनी और इण ओ काम नी कीनो। और वो बहुत ही गलत होयो और भगवान जेड़ी भी करी अपने हाथे कर दी। पर बणजारे देखियो, मारी पत्नी रो कऊं ठा मोलो केड़ो ही भाव है, हो सके इण निर्दोष नारी लक्ष्मी ने माथे दूनो दे दे और इने भूंड दियो तो कऊं करो, इने भूंड दी दी, कह दियो भाई मारे बच्चा ने थे मारियो तो केड़ी करी। बणजारे होळे एक लक्ष्मी ने कह्यो, हे लक्ष्मी, इतना दिन तो थारो मारे अठे काम हो, मारे बच्चे ने तू रमावती। अब वो बच्चो ही संसार रे मों रियो कोनी, तो पछे हम थारो अठे मारो कोई काम है कोनी। इयो आ बात करी न बा लक्ष्मी जी उठूं निकल गई। और वा लक्ष्मी उठूं निकली है, और बेवतो बेवतो दुख री मारी कोई धणी नी, धोरी नी, और कोई सारो नी। अड़ने जको दो एक साल री, 2-3 साल जेड़ तक बणजारे हाथे री। आज बणजारे रे मों एड़ो है जको कुठारघात कर दियो उण पड़ोसी। और आ जको उठूं निकल गई, मन में विचार देखियो, हो सके कहीं न कहीं मारे माथे वहम वेला। वे मने मुंडे हूं तो नी कह पाया, लेकिन आज बोरे हाथे बुरो होयो, मैं जिंदगी भर अपने आप ने क्षमा नी कर पाऊं। वा यूं मन में होचती होचती आगे आगे बोई जावे। अड़ने शाम रो समय हो और आगे कोई बहुत बड़ो तालाब हो और तालाब रे कने मोटो एक वड़लो हो और दिन री बदाणी टेम ही और सकवो न सकवी वड़ले रे माथे आन बैठा, आगे आगे डाल रे माथे बैठा, क्योंकि सकवो सकवी परभात होयो ही हाथे रिया करे, बे रात रा अलग ही रिया करे। बे अलग अलग डाल माथे बैठा, जेड़े ने एक मोर आयो, वही एक उण सकवे रे सकवी रे बीच में आन बैठ गयो। जड़े भळे कोई एक तोता मैना रो जोड़ो, वो भी उणी झाड़के रे माथे, उणी वड़ले रे माथे आन बैठो। अबे जको बैठा है, अड़ने आ बड़ी पछतावे, अन उण वड़ले रे नीचे पाणी बीजो पीन, दो एक फल हाथ आया जका खा परा न सूती। हूती हूती ने नींद किने आवे। जिण मिनख रे मों दुख पड़ जावे, जिण मिनख रे मों कोई न कोई है जको विश्वासघात हो जावे, उण मिनख ने जिंदगी भर नींद को आवे, एक दिन तो कम आवे। यानी भोजन यो भाणों रे मोय, भूख बिनो भावे नहीं, नींदड़ली नैणों रे मोय, हुख बिनो आवे नहीं। आधी रात रो टाइम होयो अन सकवे सकवी ने कह्यो, हे सकवी, करो कन कईं बात, होरी कटे रात। सकवी सकवे ने कहे, सकवा आप हुणाओ के नहीं, आज मैं को हुणाऊं, आज इण मोर ने को, मोर कोई बात हुणावे। मोर कह्यो बात हुणावणी? के बिल्कुल, बात ने आप हुणाओ। के जरूर, आज मैं बात ने हुणाऊं। मोर कह्यो, मैं बात हुणाऊं, आपे जिण इण वड़ले रे माथे रहो और इण वड़ले रे खोगाल रे मों छोटा छोटा है पौधा। छोटा छोटा पौधा है वड़ले रे खोगाल रे मों, और उण पौधों रे माथे फूल है। ए फूल बड़ा गुणकारी है, मानव जीवन रे मों किणी काम आवे, पण कोई किणी जाणकारी है कोनी, जाणकारी बिना ए फूल कोई काम में ले सके। तोता न मैना कह्यो के फूल काम आवे को? के फूल काम अण जगह आवे, कोई जहर हूँ किणी है जको मौत होयोड़ी वे, शरीर में जहर सड़ियोड़ो वे, अगर 7 दिन तक, 7 दिन बाद में आ औषधि अगर उणने काम आ जावे, तो उणने जको प्राण परा बसे। अगर जहर हूँ मौत होयोड़ी वे तो, नहीं तो नहीं बसे। और आ लड़की लक्ष्मी उण वड़ले रे नीचे बैठी बैठी कानो कान हुणे। जड़े मोर उण सकवे न सकवी ने कह्यो, थे कईं बात हुणाओ। के मैं बात हुणाऊं? सकवे कह्यो, मैं बात हुणाऊं यूं। के बोल? के मैं बात हुणाऊं तो इण वड़ले रा आप जाणो जटे जटे जड़ों है, उण जड़ों रे दोली और धरती रो कोई महल उगोड़ो है। और धरती रो महल है और कोई ले और इणी कोई सूरण बणावे, अन इणो लेप परो बणान भेगो न कोई कोढ़ उपड़ियोड़ी वे, अन उण शरीर रे माथे लेप लगायो वे, तो वा जको कोढ़ झड़ जावे, 7 दिन रे मों आराम हो जावे। अच्छा, भळे कहूं, सकवी कह्यो मैं हुणाऊं, बोलो। के इण वड़ले रे खोगाल रे मों छोटा छोटा जीव रे। उण छोटे जीवों री जकी आप जाणो वींटों वे, उण वींटों री औषधि एक बड़ी कामगार साबित होई। कीकर को आंखों रे माथे परी बांधी वे, तो ए जको आंधा वे तो वे हूजता हो जावे, उणी आंखों परी आवे। अच्छा, एड़ी बात है? के बिल्कुल एड़ी बात है। अब उण तोता ने मैना ने कह्यो, थे ही कईं बात हुणाओ। के मैं तो बात हुणावणी जकी थे हैंग हुणा दी। मोरे कने तो बात हुणावण में कईं है कोनी, पर मैं इतनी बात हुणा सकूं। इण वड़ले रे गूंडों रे मों, जड़ों रे मों कोई धन पड़्यो है और कोई जाणकार वे और खोद लेन जावे तो धन घणो ही हो, धन है जको काम रो है। आ इती बात करी, अन उण लक्ष्मी बैठी बैठी हर बात ने नोट करी के बातों अपणे जीवन रे मों काम आवे जैड़ी है, भविष्य रे मों ये बातों अपणे काम आवे जैड़ी है। पर देखी जाए, दिन उगी दुनिया देखी, और धन तो सौंपड़्यो। सबूं पहला आपने जो मोर बात बताई है कि भाई अड़े जको औषधि है, अरे फूल है, और इण फूलों री कोई औषधि बणाओ, अन जहर कणी सड़ियो वे, अन जहर हूँ मौत होयोड़ी तो उणरा प्राण बच जावे। तो क्यों नी उण बणजारे रो पुत्र है, उणी मौत जहर हूँ होयोड़ी है, शरीर लीलो पड़्यो मैं ही देख्यो, और उणने हैंगूं पहला जीवित कर सको तो लारलो काम तो पसे। करां। तो है जको नैने जीवड़ों री बे वीटों ही ले ली और वे जको फूल ही ले लिया, धरती रो मैल उणो ही वो लेप ले लियो और लेप रो धन वो उठे ही पड़्यो, धन नी लियो। आ लेप री उठूं रवाने हुई, सीधी उण बणजारे रे घरे गी। बणजारे कह्यो, हे बाई, थूं पासी और कठूं आई? कह्यो, मैं एक काम आई बोलो। के म्हारे कने एक एड़ी औषधि है, जेरूं कोई जीव खत्म होड़ो तो उणने मैं जिंदो कर सकूं। और यूं यूं मने वड़ले रे माथे कोई पंछियों कह्यो है, वा औषधि मैं लेन आई। तो उण बणजारे रो बच्चो तो वो जहर है जको खत्म होयोड़ो, और उण शरीर में श्वास आई, पण ठा नी पड़े। अर वे जको धड़कन तो ही, पर वो जीवतो वे नी सक्यो, अधमरो होयोड़ो। और उणने नी तो हा निकल्यो, नी जीवतो वे, एड़ो होयोड़ो। और वा मोरी रे कहणे औषधि ही, लक्ष्मी उण औषधि ने ले और उणने जको मुंडे रे मों पे टपका नोकिया है। और धीरे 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 उण शरीर रो रंग चेंज होयो, शरीर लाल पड़्यो, लाल पड़न पर शरीर यथास्थिति रे में आयो, जेड़ो पहला उणो रंग हो, वेड़ो और वेड़ो रंग है जको उण शरीर रो पासो आयो। वो रंग शरीर रो पासो आयो, उण लड़के है जको जीभ बारे काढ़ी होठों माथे, उण लड़के ने पाणी पायो और धीरे धीरे वो लड़को ठीक हो गयो। बणजारे अन बणजारी उण लक्ष्मी जी ने बहुत बड़ा धन्यवाद दिया कि ए भाई, मैं थारे माथे कोई वहम नी कियो, पर थे म्हारे बच्चे रा आज प्राण बचाया, वास्तव में थारो भगवान भलो करी। के ईश्वर भलो करी तो ठीक बात है, और लोगों री दुआ तो काम ही आई। 32 दांतों री भायखा है, बुरो वसन भाखे तो बुरो ही परो वे, और हकरो वसन भाखे जको रे हकरो ही परो वे। बढ़िया बात है। वा यूं करन रवाने होण ढूकी, कह्यो, भाई अब तू जा मती म्हारे अठे। के नी, मैं हमें अठे को रूं नी। और मैं अठे री जेड़े थे मने जको राखी और थने मैं बड़ो धन्यवाद दूं। अब मैं आगे म्हारे कठे ही जा। और वा बणजारे उठूं वा जको रवाने होगी। वा उठूं रवाने हुई, सीधी आगे राजा रे नगरी रे मों गई है। और उठे रा जका राजा रे कहूँ है कि आप जाणो, और राजा है जको, राजा अन राणी, वे दोनों आंखें है जको आंधा हो गया। वारे मों कोई दुख पड़्यो, वारो आप जाणो घरे सोनरो होड़ो, एक दो बार दो कंवर होया, अर वे कंवर है जको जिया कोनी, राजा अन राणी रो रो अन वारा आंखों आंधा हो गया। राजा राणी आंखों आंधा होया, आ उठे गी, आ बात हुणी और कह्यो कि राजा रे राणी रे मैं आंखों रो इलाज कर सकूं अगर राजा हूं मने मिलाओ तो। वे लेन गया राजा रे हमें, राजा ने सारी बात बताई कि एक स्त्री है, लड़की है, लक्ष्मी नाम है, और कोई आंधो होड़ो वे तो उणने आप जाणो इलाज कर दे। राजा ने राणी कह्यो, मैं आंखों आंधा हूं और इलाज करो तो म्हारे करो, म्हारे आंखों पासी मिलनी चाहिए। उण लक्ष्मी कह्यो, बिल्कुल। और उण आंखों रे वास्ते वा औषधि ही जकी औषधि बनाई है, वणा पर उण आंखों रे माथे बांधी है। और धीरे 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 आंखों रा जाल टूटा और 15 दिनों में आंखों है जकी सही होगी और आंखों री जोत है जकी पासी आई री। वा आंखों री जोत पासी आई न राजा न राणी उण लक्ष्मी रे माथे बड़ा राजी हुआ। हे भाई, थे तो आज मने प्राण दिया है, तू मांगे जको ई मैं थने दे दूं। थारो ब्याव होड़ो है, होणो है, और ब्याव होड़ो नी वे तो मैं थारो ब्याव करा दूं। के नहीं, हे राजन, म्हारो ब्याव होड़ो है। और वा पूरी पूरी बात बताई कि यूं म्हारे पतिदेव काम माथे गया और यूं है जको मैं घरूं बाहर निकली, अन मैं दर दर री ठोकरों खाऊं भटकूं। राजा कह्यो, तू म्हारी बेटी है और तू दर दर री ठोकरों नहीं खाणी, थारे पति थने लेवणे आई, उण दिन मैं थने है जको उण हाथे भीर कर देऊं, या पछे थने पुगावणी है तो पुगा दूं, नहीं पुगावणी तो नहीं, मने लेवणे आई जण मैं जाऊं। वा भाई वा है जको राजा रे दरबार रे मों रे। उठे कोई आंधा वे जको रे जको बोरे इलाज कर दे, बोने दीणो हुरू हो जावे। किणी कोढ़ वे तो वा इलाज करे, कोढ़ झड़ जावे। किणी जहर सड़ियोड़ो वे, नाग खादोड़ो वे, तो उण जको दवा बा जहर सड़ियोड़ो उतार दे। और वा उण कने कई प्रकार री दवा, अन वा उठे दवाई करे। अड़ने 5 साल पूरा होया और उण लक्ष्मी रो पति वो सजन बारे कठे हिंदुआं में काम करने गियोड़ो, पैदल पैदल पासो आपरे गांव में जावे। पैदल पैदल गांव में जावे, उणी राजा री नगरी में वो एक दिन उठे रात रुकियो। रात रुकियो जणो लोग उठे कोई बात करे कि अपणे गांव रे में जिण दिन बा एक लक्ष्मी नाम री कोई औरत आई है, उण दिन बाद में आप जाणो जका मिनख मौत री और जिंदगी री लड़ाई लड़ता, यानी बीस री लड़ाई लड़ता, बोने जको नवो संसार दे दियो, नवो जीवन दे दियो और धन्यवाद है उण स्त्री ने। और वा कोढ़ झाड़ दे, वा आंखों आंधा वे तो हावळ कर दे, और किणी जहर सड़ियोड़ो वे तो बा ठीक कर दे। आ बात उण सजन हुणी है कि भाई बढ़िया है, एड़ो इलाज करे तो किणी नवो जीवन दे तो भगवान उणो भलो करे। पण सजन ने इण बात रो थोड़ो ही ठा है कि जकी लक्ष्मी है वा म्हारी स्त्री है, हो सके भळे घणी है, म्हारी स्त्री तो घरे है। वो दूजोड़े दिन सजन उठूं रवाने होयो, बेवतो, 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 बेवतो आपरे घरे जावे। आपरो भाई हो जको वीरम, उणरे शरीर में कोढ़ निकळ गई। उण वीरम रे शरीर में कोढ़ यूं निकली क्योंकि एक निर्दोष नारी ने आप है जको बुरी सजा दीनी, घर बार छोड़ बारे काढ़ी। भाई है जको जवाबदारी सौंपन पसे गया, लेकिन उण वीरम कुठारोघात कियो और आपरी भोजाई मां रे बरोबर ही उणे हाथे विश्वासघात करन बाहर निकाल दी। उण पाप हूं ई उणरे शरीर माथे कोढ़ निकळ गई। आयो, भाई री हालत देखी, भाई रे तो जगह जगह फुंसियों फूटोड़ी शरीर रे मों और रस्सी बारे आवे और उण रस्सी रे मों झीणा झीणा काले माथा रा कीड़ा पनपोड़ा। रात रा हूतोड़े नींद नी आवे उण वीरम ने। और सजन आन कहे, अरे भाई, थारी आ हालत हुई कीकर और थारे हुयो कांई? वो रोतो रोतो कहे, भाई, वो न मती वो, मैं कांई कह सकूं। भोजाई तो मने छोड़न कदे ही गई और म्हारी है जको आ कोढ़ उगी, म्हारी कुण सुध ले, मैं तो बड़ो दुखी हूँ। और जिंदगी और मौत रे बीच री लड़ाई लड़ूं, अणूं तो म्हारो हा निकळ जावे तो ठीक है, म्हारा प्राण निकळ जावे तो ठीक है। सजन कहे, रे भाई, तू चिंता मत कर, थारा प्राण निकळे नहीं, थारा प्राण मैं बसाऊं। कीकर कहूं, आ कोढ़ है जकी थारे दूर करा दे। एक स्त्री है और फलाणे फलाणे राजा री नगरी रे मों, मैं उठे उणी बातों हुणन आयो और वा कोढ़िये री कोढ़ झाड़ दे और कणी जहर सड़ो जहर उतार दे, आंधो वे तो उणी आंखों रोशनी दे दे और उठे आपे हालों जको थारी कोढ़ झाड़ दे। वो है जको सजन आपरे भाई वीरम ने ले और उणे सजन ने बड़ो दुख होयो कि म्हारी पत्नी म्हारे भाई ने छोड़न गई परी। मैं उणे घर बार सौंपन गयो, लेकिन उण म्हारो ख्याल बिल्कुल नी राख्यो। म्हारे वसन रे माथे वा खरी नी उतरी। खैर, कोई बात नी, भाई तो भाई है। और भाई ने लेन वो रवाने होयो, उण राजा री नगरी में जावे और जान बात करे कि बा कटे स्त्री, म्हारे भाई रे कोढ़ है, कोढ़ झड़ावणी। के बिल्कुल, वा स्त्री तो अठे ही है। और उण स्त्री हूं जान मिलिया और उण स्त्री ने देखते ही सजन रे तो पैरों तले जमीन खिसक गई। सजन देखते ही ओळख ली, आ तो म्हारी पत्नी है। और कह्यो, हे भाग्यवान, हे लक्ष्मी, आप अठे? पतिदेव ने देन आंखों रे मों पाणी आयो, ए झुर झुर बा रोवणी शुरू हुई। पति रा पग झाल पगों पड़ी रोई। और रोवती रोवती ने सजन उणे बैठी करे, थारे होयो कऊं, तू रोवे क्यों? और थे गलती करी उणे वास्ते मैं तने माफ करूं। हे पतिदेव, मैं कऊं गलती करी, पहला तो मने बात बताओ कि गलती तो मैं करी जकी कर दी, और तू इलाज थू करे, बिल्कुल इलाज तो मूं करूं, पण मैं गलती कऊं करी? वो तो के म्हारे भाई ने ठा है। और उण वीरम आपरे भोजाई रे हामे देखते ही उणी नजरों नीची झुकी। और हाथ जोड़न कहे, हे माता, हे भोजाई, गलती सब म्हारी है और आपरी कोई गलती नी है। मैं आपरे हाथे अन्याय कियो और आपरे प्रति म्हारे भाई रे कानों में मैं जहर घोळ्यो और इणे वास्ते म्हारी तो मौत आणी चाहिए। सजन रा पग झालिया और वीरम सजन ने कहे, हे भाई, म्हारी भोजाई री कोई गलती नी, गलती है म्हारी, और अब मने माफ करो, म्हारी गलती होगी। मैं निर्दोष नारी ने घर बार छोड़ान बारे काढ़ी, और आ तो म्हारी बहुत बड़ी भूल हुई, और मने माफ करो, नी तो मैं जको मर जाऊं। और उण सजन कह्यो, हे लक्ष्मी, म्हारे भाई तो कहतो थारी गलती, लेकिन थने देखता ही तो कह्यो गलती म्हारी है। चलो, इणी गलती है तो इणे तू म्हारे भाई ने माफ कर। के जाओ, मैं माफ कीनी, तो इणी कोढ़ झाड़े जणो हमजूं मैं माफ कियो, थे माफ कियो। बिल्कुल, कोढ़ क्यों को झाड़ूं नी? अरे, ओ, मैं तो एक वेद रे हिसाब हूँ ही होम लेने म्हारो दुश्मण को लेखूं, मैं तो मरीज है म्हारे कने आयो और मैं इणी कोढ़ झाड़ देऊं, बाकी वो तो म्हारो देवर भी तो है, मैं इने माफ कर देऊं। और वा दवाई करे और उण देवर री जको कोढ़ झाड़ दे। अब राजा ने बात करे, महाराज, म्हारे पतिदेव मने लेवण ने वास्ते आया और मैं म्हारे पतिदेव रे हाथे जाऊं। राजा कह्यो, म्हारे तो आंख्यों गियोड़ी, आंख्यों दिराई, इण वास्ते तू म्हारी बेटी समान है, थारे जितो धन संपत्ति सही जकी मैं थने दूं और तू मांग ले। के बिल्कुल कईं नी मांगूं, आपरे देणो जको दे दो। राजा घणो हारो धन संपत्ति दीनी और लक्ष्मी ने उठूं रवाने करी। आपरे पति और आपरे देवर रे हाथे बा लक्ष्मी रवाने हुई। वेती वेती आपरे पति ने कह्यो, पतिदेव, एक जगह धन पड़्यो, हालो ले लो। के धन आयो कठूं? के वो धन तो मने इयो इयो मैं जको म्हारे में फोड़ा तो घणा ही पड़्या, मैं कोई बात बताऊं तो समय ने नी खूटे, पर एक वड़ले रे हेठे उठे धन पड़्यो, हालो खोदो, पसे घरे जान बात बताऊं। वड़ले रे गुंडे रे में जड़ों खोदे और उणे में धन रा सरू मिले। और वे धन रा सरू ले और सजन और सजन री पत्नी लक्ष्मी और सजन रो छोटो भाई वीरम आपरे घरे आवे और वा पूरी पूरी दुख री बात बता आपरे पति ने के एड़ी एड़ी म्हारे में बिना बीती। लेकिन कोई बात नी, मैं अगर घरे री होती तो ए चीजों मने प्राप्त थोड़ी होती। और ओ ओहदो मने प्राप्त नी होतो जको आज म्हारे कने है। बड़े बड़े वेदों कने आ दवाई नी है, ना आ दवाई म्हारे कने है। वा एक दान रूपी बिना पैसे लक्ष्मी लोगों रो इलाज करे और उण दिन बाद में उण सजन रे तो कदी कमावण ने जाणो पड़्यो कोनी। घर रे मों घणी धन संपत्ति, कोई प्रकार कोई बात री कमी नी, आपरे प्रेम हूँ रेवे। और सजन तो जिणे मों सजनता ही और आपरे भाई वीरम जके रो ब्याव करा दियो और दोनों भाई आपरे अलग अलग रेवे, प्रेम हूँ रेवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक शेयर कर दीजो। चैनल माथे पहली बार आयो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और फेसबुक पेज और इंस्टाग्राम माथे हो तो आप चंपालाल प्रजापत ने फॉलो जरूर कर लीजो। और आ बात म्हारे हूँ पहला आप कठे सुणी, आप कमेंट कर जरूर बता दीजो। हरिओम।